डीजे उमेश शुकीपुर बाजार। ईगल स्टूडियो। चली ना सैया छठी घाटी दौरा माथे उठाई। चली ना सैया छठी घाटी दौरा माथे उठाई। उगी है सूरज गोसाई अर्घ आज दियाई। उगी है सूरज गोसाई अर्घ छठी मक दियाई। चली ना सैया छठी घाटी दौरा माथे उठाई। सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। छठी माई दिहलस सोना जैसन बेटा बा। छठी माई के कीरा पासे दू गो बलकबा। छठी माई दिहलस सोना जैसन बेटा बा। छठी माई के कीरा पासे दू गो बलकबा। चली ना सैया छठी घाटी दौरा घाटे पहुँचाई। चली ना सैया छठी घाटी दौरा माथे उठाई। उगी है सूरज गोसाई अर्घ छठी मक दियाई। डीजे उमेश, डीजे उमेश सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार, सुखीपुर बाजार। काशीनाथ बिहारी दी है छठी माई के अरगिया। सचिन बिहार के माई करी है बरतिया। काशीनाथ बिहारी दी है छठी माई के अरगिया। सचिन बिहार के माई करी है बरतिया। पेहनी ना काशीनाथ पियरिया दौरा घाटे पहुँचाई। पेहनी ना काशीनाथ पियरिया दौरा घाटे पहुँचाई। निया सूरज गोसाई अर्घ